हाँ बोल। जद मैंने तेरे तै कह दी ना कि चाहे घर में कितने रिश्ते आ जाओ, कितना अच्छा आ जाओ, सब तै मना करूँ, जब तक तू नहीं कहवेगा कोई रिश्ता ना होगा। अर इब्बे तू मेरे धोरै फोन ना करिए। किसका फोन था? भाभी, किसे का ना था। तू बात करण लाग रही थी और मेरे तै न्यू कहे किसे का ना। दिखा। भाभी, उसका सुमित का फोन था। तो तेरे धोरै के करण आया था? घबरा क्यां तै रही है इतनी? किसके रिश्ते की बात करण लाग रही थी? भाभी, किसे के रिश्ते की बात ना थी, बस वो तो किमे बात करै था मेरे तै। तू मन्नै पागल समझ रही है के? मन्नै आँख्यां तै भी बढ़िया ढाळ दिखै है अर कानां तै भी बहुत बढ़िया सुणै है। घुट घुट के बतलाण लाग रही थी ना, अक यो रिश्ता ना होण दूं। बात के है, खुल के बता। भाभी, बात की घणी रामायण नहीं बनाया करै। जब कह दी ना किमे बात ना थी। अच्छा, मैं रामायण बनाऊं? नीचे चाल एक बार तेरी माँ धोरै, वा पूछेगी तन्नै बढ़िया ढाळ, जब बताओगी। भाभी, बताऊं? हाँ बता फिर, किस तै बात करे थी? भाभी, वो सुमित है ना, चाचा आला। हाँ, या बात तन्नै बता ली, फोन सुमित का कोनी था। भाभी, सुमित का ही था। वो न्यू कहवै है कि ना, वो मतलब किसे छोरी तै प्यार करे है और वो छोरी मेरी गेला पढ़ै कॉलेज में। तो? तो वो न्यू कहवै है कि मैं उसे तै ब्याह करूंगा और इस खातर मैं रिश्ता ना करवा सकती उस। अच्छा, इतनी बड़ी चौधरण होगी तू। मतलब वो न्यू कहे तू उस छोरी तै बात करवा दे, मैं रिश्ता ना करना चाहता जेड़ा मेरे घर के चाहवैं। तू एक बार नीचे चल। भाभी, माँ आगे सारा ठेकरा मेरे ऊपर फूटे है, आई बात। पागल बना रही है मन्नै, सुन रहा है मन्नै, के कह दी, रिश्ता ना होण दूं मैं। ये रिश्ते आले आड़ै हाँ भर के, घरां जाके क्यों नाटण लाग रहे हैं? किते ना किते तेरी रोल है, चल। भाभी। आ जा नीचे। और ये भाभी, माँ। पूछ तेरी बुज्जी पै, किस तै बात करण लाग रही थी, किस तै न्यू कहवै थी, अक रिश्ता कोनी होण दूं मैं, जद लग तू नहीं चाहवेगा। पूछ। के कहण लाग रही है या? एक बात है माँ, जो मैंने तेरे तै ना बताई। तू क्यों बतावेगी? जब बता देवे तो बुराई मेरे सर पे तो नहीं हट जावे। तन्नै टिकवाणे तो बुराई के ठेकरे मेरे सर पे। माँ, वो सुमित है ना चाचा आला, उसका है ना, वो मेरी एक फ्रेंड है कॉलेज में, और वो उसनै पसंद करै है। तो वो न्यू कह रहा कि ना, काकी तै मेरी बात करा दे। और क्यों, सुमित और का तन्नै ठेका ठा रख्या है? माँ, बात तो सुन ले पूरी। झूठ बोले या, खामखा की बड़ हाँ, बात सुणन में के जा है? सुण, आगे के रामायण बता। वो न्यू कह है, उस छोरी के रिश्ते देखण लाग रहा है और गेले चाचा इसका भी देखण लाग रहा है, तो इस करके बाहर नै जा रहा है। और कित जा रहा है वो मन्नै भी बेरा है, वो कित जा रहा है। अच्छा। बन गई वे। तन्नै कह के गया है? तो माँ, एक तो वो मेरा भाई है, और भाई भाण, इब छोटे हम, हमें भाई भाण आपस में दोस्त की तरह भी रह सकै है। इब वो किसे और तै किस तै बताओगा? भाई ये दोनों वे बड़े हैं। माँ तै बताओ, अपने परिवार तै बताओ, बता। झूठ लाग रही बोलण। खुद के रिश्ता खातर ना करती पाओगी या? चुप आ जा, मैं भी पूछण लाग रही हूँ ना। तू घणी चौधरण है, तू घणी दादी है, हैं? अर तन्नै उनका के ठेका ठा रख्या? वो बाहर जा रहा है, वो किते मर जा, खप जा, घरां ना आवे, तो तन्नै जेल में बिठा देंगे। सारां तै पहली पुलिस तन्नै पकड़ेगी। कोई किसे नै ना पकड़ै माँ, और मन्नै बेरा वो दाऊ कड़ै जा रहा है, और न्यूए ना तू ब्लेम लगा मेरे पे। तन्नै क्यों बता के जा वो, हैं? देख, के चल रहा है? अब भाभी, के बात करण लाग रही है, के चल रहा? वो घर का फोन पे ज्यादा कोनी करण लाग रहा, क्योंकि वो चाचा तै डरै है और चाचा उसनै टोहण लाग रहा है। तू दूसरे के रिश्ते करवाण में इतनी बड़ी चौधरण हो रही, तेरे खुद के रिश्ते ना ना कर कर जाण लाग रहे आड़े तै, उन्नै रोक ले नै। रुक जा, मैं करण लाग रही हूँगी छोरी तै बात है, तू बीच में फाचड़े पवाए तै कोनी हटदी। ठीक बोलण लाग रही हूँ मैं, सारा घूम फिर के लम फिर मेरे ऊपर लागणा है। अरे के रासा बन गया? या थारे घर में बन रही बाबूजी। भाई, किमे ना बन रही, भाभी के दिमाग में तो फितूर चल रहा है। तो वो सुमित तेरे भाई धोरै भी तो फोन करके बता सकै था, जो बात तेरे ती बताई। तो भाई तै कितना छोटा है वो, कोना बताता, डरै है इसतै भी। छोटी तू कोनी, उन्नै न्यू कोनी शर्म आई अक तू अपनी बेबे आगे बात करेगा इस तरह की, मैं किसी और तै प्यार करूं, उसकी गेले बात करवा दे, गेले सेटिंग करवा दे, ये बात करण लाग रहा है सुमित की गेले। सेटिंग की बात कोनी, बात रिश्ते की है। हाँ, रिश्ते की सै। भाभी नै तो उल्टी बात लेणी है सारी। रे फोड़ेगा के? मसां संज जुड़े हैं, इसके स्यामी आंदे उल्टे काम होवे हैं। हो लिए थारे उल्टे, न्यू बता दे, इस झुंड में चाल के रहा? अरे कौन वकील वाकील हो गए थामे सारे, ठेका ठाका ठा लिया के? अरे मन्नै जीण जोगा छोड़ दो यार, किते न किते। मन्नै किमे कोनी करया, मन्नै तो बात करती सुनी थी या। मन्नै एक शक तो हो गया रांड, तू मन्नै जी तै मारेगी। मैं मारूंगी? अरे जिस टाइम घर नै बड़ जूं तू युद्ध छेड़ी पावै है, अरे और कोई आदमी कोनी पांदा? अरे तो बात तो जान ले, भी मन्नै गलती बताण लाग रहा तू। सुमित तै बात कराया। मारेगी बेटा, मैं तो भाई, भाई ना है के मेरा, मैं उसतै बात ना कर सकती? मैं तेरा ब्याह कर दूंगा, ठीक सै? तो मैं तन्नै कालत को तू आवे? हाँ रे। के चाल रहा थारा जी में? भाई, किमे कालत ना को तू आती, भाभी ना दिमाग में फितूर हो रहा इसके। फोन दे उरा ने। ले फोन। भीतर मर ले, नी जान तै मार दूंगा। ले, इसने कान के बजा, छोरी के सिर पर चढ़ा, पूरी बात समझ ले पहली। क्यों मेरे तो फोन भी कोन्या, मैं बतलांदी कोनी लोगां ने तेरी छोरी की ढाले। मार दे। तो नी, बिना फोन बातें क्यों है? बांगड़ पे दूंगा ना। ना, जद लठ ठा ले, जब बाज जाएगी। आग लगाणे आली पुड़िया में या है। तू भी अपनी जबान ने लगाम दे ले माँ, कहना कोनी चाहूँ मैं। ये लोग मन्ने फूकेंगे, फिर तड़का नू कहेंगे माँ ने धमकाण लाया। हाँ। एक तो वो देख ले, चंबेरू साहब बैठ गया बेडरूम में आके ने, हैं? कुण कड़े की के सौदा, सारे गाम में कटवा दी बेइज्जती मेरी यार। हाँ, उसने मैं कहा था, बजा लिया, इसने भी मैं कहा था, बांझ ले आई, हाथ जोड़ूं, पाँव पकड़वा दे, कर ले काम एक आध, बड्डी स्याणी सै। हाँ, लुगाई तो बस की कोनी, माँ ने धमकाण जाणो भाई, बड्डी स्याणी छोटी कड़े, बड्डी की मानो हो के? यो वोल्टेज लिया था ठीक करवा के, तीन बार पड़ लिया यो, कोनी काम का यो, बेरा पाटेगा तमने। मारो बगा बगा के ने, वो लुगाई की तो गलती काटता कोनी, माँ ने कहण लाग रहा है। नुकसान तो तम करवाओ। के सौदा चाल रहा है इनके घर में, बेरा नहीं। वो उसने सुना, वो उसने सुना। आ गया आप? आनंद में कित जा रहा था? ओहो। कित जा रहा था? ना जा रहा था तो आया कित तै है? अरे उरे था भीतर। यो बाटा है के तेरा रूम? क्या दिक्कत है इसमें किमें? ना, ना, कोई दिक्कत कोन्या। तू मन्ने एक बात बता। उस टाइम तो तू नू कह्या करदी, अक मन्ने तेरे गैल ब्याह करणा है, तेरे गैल चालणा है। इब ये सारे काम हो गए, तो तन्ने इब यो नया इशू तैयार कर दिया, अक यो कमरा बाटा आया है तेरे। मन्ने कोई इशू ना तैयार करया, ठीक है ना? मन्ने तो पूछ्या आप तै, यो ही आओ के? जिसा भी है ना, ठीक है। जद आपां दोनों कट्ठे रवांगे, एक दूसरे ने समझांगे, काम करांगे, सारी चीज होंगी, मकान भी बन जाएगा। क्या है तेरा सोच करे इतनी? ना, ना, मैं क्या तो सोच करूँ थी। फिर किसा लग गया? मकान तो ठीक है, तेरे घर क्या यो के चक्कर है? घर ने कोई पहली बार मेहमान आवे तो उनके गेले न्यू लड़ाई करेंगे। और वो तो मैं तेरे गेले पहले, ब्याह तै पहले कोनी आई, जब ब्याह तै पहले आंती तो मेरी इज्जत न्यू उछालते ये। अरे किम्मे कोनी उछालते, तेरे हो रहा है बहम। जब मैं तेरे गल्ला हूँ ना, तन्ने कोई कुछ कहनिया कोनी। अच्छा नू बता, के खाओगी? ये कौन पूछे? इनकी हो रही है आदत। तू मन्ने रसोई बता दे, मैं अपना आप बना लूंगी। पहला ही दिन सै। फिर क्या हो गया? रसोई में? फिर क्या हो गया, घर तो अपना ही है। अरे रसोई तो मैं बता दूंगा, और तेरे तै कोई फालतू बोले ना तो किसे तै जवाब कोन देना, मन्ने आके बता दिए, क्योंकि मैं इनकी रग रग तै वाकिफ हूँ। मन्ने नू बेरा है जाए बाद में तन्ने टोकेंगे ओड़ै, किमे ना किमे बोले बिना रहवे कोनी। मन्ने इन तै के मतलब, मैं क्यों लड़ाई करूंगी? मैं तेरे गेल आई थी और तेरे गेल ही रहना। और काल ने कोई बात होगी या फिर कोई तकलीफ होगी तो मैं तो आपने ही बताऊंगी, इन तै क्यों बताऊंगी? ठीक सै, मेरी बात सुन, तेरे गैल किमे भी बात होवे है तो मन्ने बताइए, लेकिन एक चीज़ का ख्याल रखिए, उन चीज़ां में गलती तेरी नहीं होनी चाहिए। मेरे असूल बहुत तकड़े हैं। ना टेंशन लेवे, मेरी गलती ना पावे तन्ने किते भी। ठीक सै, तो नू बता, मैं तो नू कहूँ आज रहने दे, क्यों रसोई में गर्मी में मरे, मैं ले आऊंगा बाहर तै खाण का भी। ना, रहने दे, मन्ने रसोई दिखा दे, मैं बना लूंगी। रसोई तो सामी बड़ेगी गेट में। तू मन्ने दिखा ले ना, खड़्या हो ले। अरे भगवान। घर तै ही दिखाया नहीं। तू मन्ने बैठे रहण, खड़्या हो ले, बैठे रहेगा के? देख, या री रसोई, सारा सामान उरे धरया है। अपना बना ले जो बनाना है। रसोई इसका बाप की कोनी, रसोई में बड़न की कोई जरूरत कोनी। सुन गया? क्या है? या कितनी दूर देश तै आ रही है माँ, उरे हो पहला तो। अरे तेरी इतनी हिम्मत है, हाँ? इस दो आन्या की खातर तू माँ के धक्के मारेगा? ब्याही आ री है मेरे गैल। फिर ब्याही आ री तो मन्ने भी जाम रख्या तो। फिर तू क्यां खातर धक्के मारे इसके? धक्के मारे? रसोई में मैं किसे ने कोन बड़न दूं। फिर तू क्यां खातर बड़े रसोई में? रसोई में मैं बड़ा। ताला ला दियो। तेरे लक्षण है ना, लाग जेगा ताला, जिसी ले आया तू, सुन गया? जिसी का, माँ एक तो है ना, जुबान संभाल के बोल ले, जिसी का के मतलब हो है? और है? और? नी, के कर दिया इसने, नू तो बता दे। कर ना कर देगी। तार था उल्टा सीधा बोली है किमे। घंटा इसने आए ने कोनी होया, इसते पहला तन्ने इसकी सुन के ना माँ के धक्के मार दिए। इसकी ना मानूं तो किसकी मानूं? थारी मानूं के? तमने खुद ने कोन बेरा के करणा है अर के बोलणा है। ना भाई, हमने के क्यां का बेरा है? न्यू जाम दिया, न्यू ऐड बड़ा कर दिया मन्ने। तन्ने करया है माँ, मैं उसने नाटदा कोनी, बहुत कर रख्या है। लेकिन एक बात बता, या तेरे पे बण्या बणाया मांगै है के? आपका बणाण खातर जाण लाग रही है, तू उसनै देख ले ना, वा भीतर पड़ी। आई थी ना जद, एक भी ना लग बैड पर रोटी दी है तन्नै घाल घाल की। कौन से फुलके दे दिए? अर मन्नै क्यों बीच में लेके आवै है? देख्या है ना, पहले दिन दूसरे का सूट भी ना बदलण दिया था, जब तो बिटोड़ा हरा दिखा दिया था तेरी माँ ने। मन्नै कोनी बेरा, थारी आपस में सलाह कोनी बणदी, या किमे कहवै है, तू किमे कहवै है। तू अड़े ना था, देख्या नहीं बहू की मेर में, मेरे ऊपर आंगली टेकण लग रहा है। एक दिन भी इसा नहीं होंदा इस घर में, कलेश ना होंदा हो, आपस में बणा की राख ले एक दूसरा का। क्यों लेके आया इन्हें? तो या सर पर बैठ गी थारै, या चुभण लाग रही है। कोनी टिपण देंदी, बोलण लाग रहे थे ना। क्यों मेरे बारे में क्यों बोल रहे हो तुम? आपस में कट मरो, मन्नै मतलब कोन्या, पर मन्नै बीच में मत लिया करो। अरे माँ, या तो एक महीना में बदली थी, यो तो एक दिन में बदल गया। ओ तेरी का। सही कहवै है, हैं? मैं तन्नै कहूँ, इब्बे किमे कोनी बिगड़्या। मेरी माँ सै कोनी। माँ तो तेरी ए थी, फेर इब या बणैगी तेरी माँ। चाले हो गए मेरी माँ। इब लग तो हमने नू कोनी देख्या, घर में जवान छोरा है, ब्याह द्यो, थ्या द्यो है। अरे। मेरे तै पहलां थाम छोरी का रिश्ता करण लाग रहे हो। ये बात है? तन्नै बेबे कोनी दिखदी? पहली बेबे ब्याह के टोरया करे। सबतै छोटी सै फेर या। फिर? तो फिर किते नौकरी का पेशा करे है? छोरी को न्यू दे दे, घसट दे, ये तो आगी मुंह ठा के नै। नौकरी भी करांगे इब, चिंता क्यों करै भाभी? मुंह का अर थप्पड़ का थोड़ा ही बिच्चा है। मेरे तै ना सुणावे ये बात, आई बात समझ में? वो मुंह भी तेरी माँ का ही पावैगा, मेरा ना पावै। मेरा है ना घणे सर पै चढ़ण की जरूरत कोनी। कर, जा अपना बणा ले, तन्नै किमे बणाणा है। ए बेबे, सुन, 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 बणा ले, पर थोड़ा फालतू बणाइए। देख, मैं जरूर चाखूंगी, मैं सोण करवाऊंगी तेरा। सासू तो इसी हो सबकी। ठीक सै बेबे। थोड़ा गोबर ले द्यां, वो बाहर काढ। भीतर की जागी वे। मैं न्यू कहूँ बाहर काढ दे इसनै। तू उरा खड़ी हो जा माँ, अरे नहीं अपना काम कर ले। ओहो, नई बहू घर में आई सै। उसका गल्ला गल्ला हो रही है, बता। पहली रसोई बणाण ती गई है, किमे शगुन शगुन ले काढ के नै। जाण दे मखा। इननै क्यां का बेरा है? ना बोली मारै। हाँ, ना घा पर नमक छिड़कै। छोरा की मौसी है तू। तेरा तो बस ना चालता रहता, लाल मिर्च छिड़कूं मैं। मैं न्यू कहूँ छोरे, राजी मती बाहर काढ दे। तन्नू ना जा माँ, जा। अब देखो, मेरी ताई बोल रहा था ना, जा। हाँ, वाह ताई, जा इबे। जीजी, क्या हो गया? लो। के ड्रामा हो रहा है यो? ड्रामा कोनी, तू बुआ बणन आली है। या तो अच्छी बात सुनाई भाभी। हाँ। सच्ची में? हाँ, तड़के चेक भी करा था, अर इब कच्चा कच्चा जी होगा ना, उल्टी पड़ गई। ठीक सै, तो इब ज्ञान ना बांटै भाभी, तू आराम कर ले अंदर जाके। तो आराम तै ही बोल्या कर, ज्ञान बांटण आली कौन सी बात है इसमें? आप आराम कर लो ना जाके इब। थोड़ा नींबू पानी बना के दे देगी? इब्बे बनाया जीजी। ठीक है। ये देख ल्यो भाई, इस तरह सोण लग रही है दिन में, जणू इसके कोई काम धंधा ना कोई डांगर पशु किमे कोनी। अरे ओ, किते बाग बूग में सूती है के? ठाई एक बार। ठाण मेरे तै कड़ै उठती तू, करें ल्याणी पड़ेगी। वो सारे मजाक करे जा रहा है। मजाक की के बात सै? अरे मन्नै वो धावा डांगर खड़े कसाई का खूटा है, उन्हां कोई संभालण आला कोनी। चांदी होगी वा, छोटली बहू करया होगी वा। उस तै भारी भारी तो बेल बंध रही है म्हैसां के। हाँ तो कोई बात कोनी, मेरे तड़के की उल्टी पड़े, चक्कर है यहाँ है। न्यू कर, तेरी बाट देखूं थी, चाल एक बार अस्पताल में लेके चाल। उरे बुलाए दूं डॉक्टर ने, ये उल्टियां की गोली तो आड़े दी जाएगा वो। डॉक्टर धोरै कोनी जाणा, डॉक्टरनी धोरै जाणा है। पापा बणन आला है तू। हैं? हाँ। अच्छा, मतलब म्हारे भी सूने आंगण में मतलब छोटी किलकारी गूंजेगी वह। हाँ। अच्छा। तो तड़के का ना कच्चा कच्चा मन हो रहा है। और न्यू सोचूं मैं कोडाणा खेत में तै आवे, फिर मैं उन्हें कहूँ और लेके चाल अस्पताल में। चिंता ना करे तू, ईब काढ्या मोटरसाइकिल बारणे, अर ईब चालांगे। अर तेरी माँ भी घर ना कोनी है, जो उसने बताऊँ है ते। रहण दे, माँ अर तू तो कट्ठी ना हो, बढ़िया रहेगा, हैं? तू मेरी गेल्यां चाल सटक सटक, रपिये मैं ले रहा हूँ, माँ की के पूछ, पाछा के बता देंगे। फिर भी कदे आंदे के साथ फिर कलेश करे, अक बूझे ना करते बहू छोरा, अपनी मनमानी चला रहे हैं। किम्मे कोन करे, न्यू कहा करे, घर में जिस टाइम पे खुशी एंट्री कर जाया करे ना, उस टाइम पे फिर वो लड़ाई दंगे बंद हो जाया करे। ये पहली खुशी इस घर में आएगी, हैं? तो ये मेरे हिसाब तै सारे एक सलूक में रहने लायक जाओगे। तो ये जांदे जांदे किम्मे इनकी बात होगी ना, फिर मेरा माथा ठणक जाएगा, आए पाछे सुलटी लूंगा मैं। अच्छा। ठीक है, तो कर तैयारी फिर, के के लेके जाणा पड़ेगा, मन्ने नहीं बेरा उड़े। अपना आधार कार्ड ले लियो आप। हाँ। और आधार कार्ड मेरा भी धर लिए, और पीसे और के चाहिए बस। इब्बे तो पहला इन अल्ट्रासाउंड आए रुपये लागण लाग जाएंगे। वो तो बालक तो के पैदा करने, स्याणी मोल के हो जाए हैं। करड़ा माणस है। जो इब ताईं इस धरती पर आया भी कोन्या ना, उसके बारे में बोलण लग गया। अरे। उस तै नू बेरा लाग जाएगा, वो ठीक सै, धड़कन धड़कन बण रही है बालक की, ना बण रही है, माँ भी ठीक सै, बालक भी ठीक सै, बस तसल्ली हो जाएगी बस। और के होया करे? ठीक सै तो। क्या खातर दिहाड़े भरे है? बालकां खातर भर रहा होगा। वो तो ठीक सै, लेकिन यो जो कर माँ और के टेम हो तो किम्मे कोनी आया उस टाइम पर तो थी कोनी ये मशीन, ये टेक्निक, हैं? वो तो खान पान भी ना रह रहा, उ ढाल के माणस भी ना रह रहे, जो से टाइम की तू बात करण लाग रहा है। क्या तो कोन रह रहा यार, 283 तो गेहूं बोऊं मैं, बता, देसी गच खाणे की। हाँ, तो तू है बेरा ना क्यूकर पैदाइश होगी पाछले टाइम की, इब कोन्या होवे, यो तो नया ही आओगा। चाल, चाल, फिर होली खड़ी। आज के युग का होगा। मेरे तो फिर अलमारी में पड़े पाऊंगे। काढ ले फिर। आने गेर दूं चोथ। वो तो वारी आऊंगी ठाण ने, इतने सुथरी हो जाएंगे ठाण। इतनी अकल कड़े है भाई, भैंसां ने ठाणा पे बांध दी, फिर एक पासे कर द्यांगे ऊपर। तांसला बेरा नी कड़े पड़्या, तांसला ल्याऊं ठा के, उसे मंगा दूं पहली तो। माँ, इन्हें तो छोड़ दे। अर एक बात सुन माँ, तो दादी बनण आली यार, मैं बुआ। अच्छा है। हाँ माँ। या तो बड़ी खुशी की बात है। माँ, इब चाल घर ने, अर किमे मीठा फीका बना ले, यो पाछे गिर जाएगा। साची कहवै है ये, इसका तो लागण दे आगे, यो तो फिर भी पड़ जाएगा। अरे या बात सुणन ने तो मेरे कान तरस गए थे। चाल तोली सी घरां। माँ, कान तो तरस गए थे। अरे ब्याह ने खुशी आ गई है घर में। अरे चाल, भाभी ने संभाल ले। चाल। तावली कर ले। हाँ। हाँ तो न्यू है, हलवा बनाऊंगी शुरू में, ठीक सै। पहले तो हाथ धुआ। बस धुल गए। ये मेरी बेटी। हाय, मन्ने न्यू सुनी है, मैं दादी री बुआ बनण आली है। हाँ माँ, हाँ। ए बोली बेटी, फिर आड़े क्यों बैठी है तू और बासण मांजण लाग रही है? चल खड़ी हो, हॉस्पिटल में ले जाऊंगी डॉक्टरनी धोरै, और ओड़ै वो के कहा करे, अल्ट्रासाउंड करा के ले आऊंगी। माँ, अल्ट्रासाउंड की जरूरत थी? थी का मतलब? मैं माँ ना बनने वाली। और? जीजी। फिर इब कड़ै है? वो हॉस्पिटल में गई, जेठ जी और जीजी गए दोनों। प्रदीप आ गया था? हाँ। ठीक सै भी, मांज ले कासण। अरे इनकी साबण दाऊं तार दिया करे, आधी साबण पड़ी रह है। रोटी खांदी ने बास आवे है। और तू न्यू ज्ञान करे, मेरी वा पिलसण वाली कापी ल्या के दे, पिलसण आ रही है, ले आऊंगी। पूरी बात समझा कोनी, वो उठा के बाज ले, पूरी बता कर जाके बात मने, कौन के है। इस तै न्यारी जगह भी है घर में, सारी हाण इसे में पड़ी रह है। के कहन लग रहा है? के सही कहूँ मैं, क्या तो खाया कर इतना फिर? खाऊंगी तो काढूं भी के, थम धड़ी धड़ी खा जाओ, मेरी एक रोटी सेध है तने? मन्ने कोई सेधना कोनी करदी तेरी ये रोटी, ये सेधना करे है ना तो उसको ही ना, वा भर जाएगी तावली ये। किमे कोन सेधती, तू तेरा काम बोल। काम के बोलूं, नीचे कोई भी कोनी, कित जा रहे हैं सारे? देख स्याणा, जेठ जी और जीजी तो जा रहे हॉस्पिटल में। हॉस्पिटल में? हाँ। के बात है? तू चाचा बनने वाला है और मैं चाची। अच्छा रहा है। हाँ। या तो बढ़िया बात है भाई। माँ बिटोड़ा में जा रही है और पूजा उरे थी, न्यू कहती मैं मेरी फ्रेंड धोरै जाके आऊँ। बेरा नी, जिसने देखा वो एक गायब पाया, मैं बेरा नी के बात होगी, तू भी ऊपर कोन दिखी, बाद में इसमें लकड़ी है। किमे कोन्या, चाल तू। फिर एक बात बता दे, तू कद दे है खुशखबरी? हो जाएंगे जब टेम आओगा, इब्बे के लेट हो रहे हैं। अरे लेट वाली बात कोनी, मैं भी नू चाहूँ हूँ, अक अपना भी जल्दी सी बालक हो जा, और मन्ने इतने जणिया की पार्टी खा रखी है, उनती भी तो देणी है। डीजे लगवावांगे, पार्टी करांगे, नाचांगे, मेरे भी तो चाह सै। मैं कद कहूँ चाह कोन्या, ठीक सै, चाह सै तो पूरे हो जाएंगे, टेम आओगा जद। तो ठीक है, यो टेम को ऊपर छोड़ दे है सारी बात, बता। तो इब्बे के जल्दी है? अरे ठीक सै, टेम सर हो जाएंगे बालक, आगे आपां नै दिक्कत कोनी होगी, आप कमाओगे सुसरे। ब्याह होए कितने दिन हुए? फिर? कितने दिन हुए? घणे दिन हो गए। अरे तो फिर तू चाहवै के है? तू औरां की ढाल सोचै है के 5-4 साल बालक कोनी करणे, फिर इतने खालड़ी लटकण लाग जाएगी, बुढ़ापा आ जाएगा। तन्ने तो कुछ भी समझा ल्यो, तन्ने समझणा कोन्या। अरे मैं सही कहूँ सूं, तू भी समझ जा। चाल, आगे नो। अरे। सारी हाण न्यू एक। गर्मी भी इतनी है सुसरी। हाँ, आ गई के? आए माँ, एक बात बता दे मन्ने, इस प्रदीप के मन में के है? के है? वो मोटरसाइकिल ने क्यां तै ले गया यो? फिर काम होगा, ले गया होगा। इब एक के दो कुकर बणे, उसने काम होगा तेरे तै पहली। अर न्यू कहूं थी, डॉक्टर के गए के बताया? ठीक था माँ बालक, और अल्ट्रासाउंड करया है, उसकी रिपोर्ट काल मिलेगी। चलो बेटी, ठीक ए आओगी जद बालक ठीक सै तो। इतने बेरा कितनी खराब माटी हुई है, बस भी कोन्या चलदी आज, भुंडिया में पड़ के जाणा पड़या। चलो ठीक है, आज तो हो ली बदीन माटी। इब तक जाणा हो ना डॉक्टर के, तो मन्ने पहली बता दियो। उस काला भूंड ने कोनी ले जाण दूंगी मैं मोटरसाइकिल। के काम जावै है, न्यू हांडै तेल फूकदा, ठा लाए। मैं के बताऊं भाई माँ? इसमें के है? कागज कुगज है हमारे। अच्छा, चल भी कर ले आराम। चल, मैं एक बारी घेर में जा आऊँ, डांगरां की कर आऊँ। मैं जाऊँ के, मैं करता हूँ। ना, तू तो रहण दे, चल। ठीक सै, मन्ने भी कोई काम जाणा था। तन्ने के काम जाणा है? तेरे कोनी होंदा जापा, जापा बहू का होगा। इब काम करवा दिया कर, या आराम करेगी, सारा मेरे पे बण्या कोनी, और वा मेरे पसंद कोनी, ठीक सै? और तो फिर इसको के जापा हो गया, फिर ये तो जापा मेरा हो गया। और ले बोल, परहेज तो करने पड़ेंगे, न्यू कह देंगी बेदांदा पड़ गया, और परहेज नहीं माने भाई। सुण गया? चल, तू म्हैसां नै जोहड़ पे ले जाइए, और मैं तूड़ी बे दूंगी। सै तो करड़ा ए काम है माँ, ये बता मेरे तो काम बढ़िया है, घटिया के मेरे तो? तो बढ़दा अच्छा, काम तो कर्म हो है, आ बोले, हैं? एक तू न्यू देख, कै साल में तू बाप बणना, मेरे तो आज बहुत घणी खुशी हो रही है, ठीक सै? चल ठीक सै, तेरी खुशियां न्यू जारी राखी, तू एक बार घेर ती पूछी इतना आगे गेल में। के ल्याओगा इबे? तेरी गेल्यां आई थी। अब तो फिर कालजा नै गुटर गुटर करण लाग रहा है। बाहर तन्ने बेरा आच्छी ढाल मैं किमे खाऊं पीऊं कोनी। ये घरां तो एक चाय की कप अर एक रोटी। फिर आज तो खुशी थी, किमे खा आंदा, किमे बहू ने खुआ आंदा। इसी खुशी पर मैं कोनी नाट्या करदी। मैं ये अड़ंगे कोनी खाऊं शहर में जाके ने। ठीक। और झोटी घड़ी नहीं बांध राखी किसे ने, तोड़ा ये भी। आ जाऊंगा तो, झोटी आपां बांध राखी, दुखी कर रही है। मेरी सुसरी सारा तो खेत में को लिकड़ गई। एक किल्ला तो जुआर का भी जुआ दिया। छोरी, इस कापी में देख ले, को अक्षर आ जाएगा। लाग री टेम खराब करने। भाई, पढ़ने लाग रही। पढ़न लाग री। अरे घणा जी करे तो इसती मांज दे ढंग सर, इसमें तमाखू कूट के घाल ल्यूंगा। ये बेरा ने के लागी गेर रख्या है। ना तो खुर्च। नू हो रहा सबका, खाण की चीज ले रहा होगा किमे न किमे। क्यां तै दुखी हो रहा है इतना? अरे दुखी की बात कोनी, इसमें तमाखू घालणा है, उस पॉलिथीन में घाले राखां, वो जिद्दे सूख जाए तीसरे दिन। तो वा कुल्हड़ रही, उसमें घाल ले। हाँ, इसे कुल्हड़ सै, वा ले जाए खेत में टांग दी। भाई, छोड़ दे इसने तो, एक बात बतानी थी। खर्चा खुर्चा ही तो बताया ना दिए, फिलहाल पीसे भी तो घाट सै। बैठ जा, बैठ। अरे ठीक बैठे हूँ मैं। अरे बैठ जा। बोल। सीएससी सेंटर गया था मैं। तो या बात उस छोरी ने बता दे, घणे कान ला रही बेचारी, कितनी देर होगी। ले, पानी पी। अरे मन्ने तो इब्बे पिया था, तू पी ले। अरे, इब तो राजी होने का टाइम सै, अपने घर में खुशियां के बादल पाटने वाले हैं। इब कौन सा बादल पाटेगा भाई? 2 साल पहला मैं वो रेलवे का पेपर दे के आया था। हाँ। तो उसमें पास हो गया मैं। अच्छा है। हाँ। मतलब? लिस्ट लागण वाली है, बस न्यू सोच ले, सारा सिस्टम ओके है। ले बा, कति सोना पे सुहागा हो गया, हैं? मैं न्यू कहूँ, जमा इस ढूंढ का ना, बैगन खाना हो गया था ढूंढ में, बड़न जोगे कोनी रहा, और को दिन में सारा पड़ ले रही मैंने। अर इब इतनी खुशी आई सै ना, इसमें भी चैन ना हो जाए किमे न किमे। हाँ, ये बात सै भाई, टेम का गैल सबर करे ना आदमी, तो सारे काम होया करें। हाँ, या बात घणी ठीक कही तने। न्यू कहा करे, समय का खेल हो सै सब ते निराला, और जो इस खेल में खेली जाए ना, वो ए माणस ठीक हो सै। अर जो इस खेल में बिचर के ना, अर गुस्सा गुस्सा में किमे नुकसान कर बैठा है, वो के इंसान थोड़ी होया करे यार। अरे भाई, मन्ने भी बहुत टाइम हो गया था धक्के खांदे ने। माँ कभी न्यू हो रही थी अक यो किम्मे कोनी करदा, अर मैं न्यू सोचूं था कि सरकारी में नंबर पड़ जा, क्यों प्राइवेट में धक्के खाए। ना, ना, सही करया तन्ने, बढ़िया हो गया। अर भाई, मन्ने तो न्यू है, कहनी तो नहीं चाहिए, फिर भी कहूँ हूँ। हाँ। इस बोड़िया के आए पाछे फिर भी किमे न किमे सुथरी ए सुणन ने मिली सै। वैसे कि अब मिड्डी नासां आली रह रही है, इसका और रिश्ता हो जाए ना, तो भाई जमा ए सोना पे सुहागा हो जाए। हो जाएगा भाई, हो जाएगा, यो काम भी होगा। छोरी किसे की घरां कोनी बैठी। अरे भाई, मैं तो आधी हाण रिश्ते आळां ने भी कोनी बुलांदा। क्यों? यो सारा भादवा इस छोरी के ऊपर चढ़ गया। बेबे, मेरी बात सुण ले, दिन में को दो बार नहांदी, चार बार नहाणा शुरू कर दे, माड़ा रंग ठीक ठाक रह जागा, नहीं तो 3 महीने भी काले से ना जावे। ओ भाई, घणा माथा मारण की जरूरत नहीं है। अर इंसान ने इतना भी खुशियां में पागल नहीं होना चाहिए कि न्यू भूल जाए किसे तै किस तरह बोलना है, किस तरह नहीं। ओहो बेबे, बुरा मान गई, मैं तो हंसी मजाक करूँ था। दिखै सै हंसी मजाक तो। अर भाभी, तू उरे खड़ी रहेगी के? किमे मीठा मालपूड़े वगैरह बना ले। आ छोरी भी है ना, मीठा खा खा के नरी चटोरी होंदी जा है। ये जाड़ दांत ना ब्याह तै पहलां ही पड़ जाएंगे। कोई बात ना भाई, पड़ने तो सही, खा पी के पड़ जाएंगे। बस यो ही सोचिए तू तो, आच्छी ना सोचिए। ना, मेरी बेबे ने ना बढ़िया जगह ब्याहूंगा पूरे गुआंढ में। इब तो वो भी चिंता वाली बात कोनी, मैं नौकरी लाग जाऊंगा, इसी दिक्कत सै कोनी। कोई बूढ़ा होगा, उसने कर दिया। तेरे बरगे घणे टकरा हमने। ना, मेरी बात सुण, तू को ले बुढ़िया, मन्ने ब्याह होगा बुड्ढे का। एक किमे बात कोनी, या और लड़ पड़ेगी तेरे गैल। एक बताऊं तेरे ती बात, चिंता ना करे, तेरा बड्डा भाई है ना। इब तो कहा था काले गट्टे आली। किसे भाण बेटी का इसा बटेऊ नहीं आएगा जो तेरे खातर आओगा। यार रो पड़ेगी, रहण दे, इसने मत कहा घणा। कोनी कहंदा, फिर तू क्यों माथा मारे सै? तो ठीक सै, तमाखू का कर ले जुगाड़ है। मैं ही जाऊं सूं, थम ना जाइयो किते। अच्छा, ए, और छोड़ सारी बातां ने भाभी, आपणे खेतां कानी की बता, आपणे भी पाणी चढ़ रहा है के? हाँ, मरगी सारी जीरी। ए भाई रो, मीना कानी तो दुख हो गया, आड़ै ने तो मौज होगी। और है, प्रदीप नौकरी लाग गया, बताऊँ तो थी तने। अर बड़णी बहू का आस है, मैं तो न्यू कहूँ भाभी। हाँ, म्हारे दिन सोले आए हैं ना, मैं तो न्यू कहूँ, इसे चाहे दुश्मन के भी आओ। अरे भाभी, बस न्यू आस ए छोड़ दी थी। और इतना माड़ा टेम आ गया था, मेरे तो न्यू होगी थी घर का ताला लागेगा। हाँ, ए, नाम भूल गई। ए, तन्ने कोनी बोलूं थी, वा छोटी कड़ै है। चल तू भी आ गई, उसने बोलिए। वो तो कोनी रहा। क्यां तै, कड़ै गई? फेर करूँ भाभी। माँ, किमे काम लाग रही होगी, रुक्का मारूं के? किमे इसा काम हो मैं कर दूं, मन्ने बता दे। के मेरा मशीन चला रही हो लत्ते आली। उसे तो काम है, मैं तो बोलूंगी ऊंची सुनूंगी, तू मार रुक्का। प्रीति है, ए प्रीति। आई जीजी। तेरी मामी रो तो पानी चढ़ रहा। हाँ जीजी। माँ बोल रहा है। उरे बैठ। हाँ माँ। ए मेरी बेटी, तेरा आया पाछा तो म्हारे तो भाग ए जाग गे, हैं? वो कहा करें ना, पग फेर सुलटा, इसने कहें हैं, है नी रीना? हाँ माँ। इसका आया पाछा देख, प्रदीप नौकरी लाग गया, खेत में पैदा सही होण लाग गई, हैं? और तो और मैं तने न्यू कहा करदी, तेरे भी बालक होगा, मैं दादी बनने वाली होगी। इसके पग फेरते हो गया ना माँ। हाँ, हैं? जद तो कहा करे, किसे का पग फेर माड़ा हो जा, किसे का अच्छा हो जा। ए मेरे लाडो, अपने तो या पग फेर आली आई, हैं? मैं तन्ने कहूँ, सबके इसी इसी बहू आओ, हैं? और बेटी, देख, मैं तन्ने किमे किमे कहा करदी, सारी मैं पानी फेरिए, ठीक सै? कोई ना माँ, इब तो राजी बोले, मैं तो भूल गई पाछली बात ने। हाय राजी तो बस न्यू उल्टे पे उल्टे, उल्टे पे उल्टे लाग रहे थे। अरे न्यू कहा करे है, भड़कदा आदमी और के कवे, बाहर के तो मेरी क्यों सुने, तामे सुन लिया कर दे। किसे की मेहर होई हो चाहे, घर में तो कलेश तो मिट आए। तू इसका मान ले, मैं उस ऊपर आले का मान लूंगी। ना, ना, ऊपर आला तो जद भी था, अर इब भी है। इसका मान भी देखे। या बात तो न तेरे मुंह तै कहनी पड़ेगी, माँ इसका भी पग फेर सै। टाइम घड़ी होया करे माँ, पग फेर आली कोई बात कोनी होंदी, ठीक सै। ये भी यो टाइम आना था, जिस टाइम पेट में बालक मेरा होना था, हैं? और रही बात प्रदीप की, वो कितने दिहाड़े भर रहा था नौकरियां के, उसका भी इब्बे टाइम आना था, पेपर तो उसने पहले ही दिया था, या तो बस एक माध्यम बना दी माँ तने। माँ, जीजी सही कहण लाग रही है, इसा कुछ ना होया मेरा आण तै। ये तन्ने कोनी बेरा, मन्ने बेरा है, तू तो म्हारे घर की लक्ष्मी बन गई। के हो गया जीजी? काम पड़या होगा तले, सही इसने इसी बात अच्छी कोन लागे, इसका दिमाग इसा ही है, हैं? अर तू चिंता ना करया कर, सुन गया? मैं तो कमी चिंता करती नी माँ। मन्ने तो न्यू है, बहू कोनी, बस बेटी बरगी लागे है। अरे ला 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 ला। हाँ। एक बात बता मन्ने। हाँ। मैं तो सोचूं थी, अगर इस घर में 16 दिन आ गए, सब किमे ठीक हो गया, तेरी माँ का भी समझ में आ गई बात, पर इसा कुछ तो है तो कोनी। ये कौन सा मुकदमा छिड़ गया? मुकदमा के छिड़ गया, मैं तो बोली ए कोनी। सारा श्रेय वो छोटी बहू तै देवे है। अक जो कुछ इस घर में अच्छा हो रहा है ना, मेरे पेट बालक पड़ रहा है, प्रदीप नौकरी पर लग गया, वो सब उसकी वजह तै होया है। अरे फिर तेरे के दिक्कत है? जद इस घर की कामयाबी होण लाग रही है और उस कामयाबी का श्रेय उस बुढ़िया तक मिलण लाग रहा है, तो तन्ने कोई तकलीफ सै के? अरे इब तो घणे दिन हो गए सूखी रोटी खांदे नी, तोड़ लेण दे यो टुकड़ा। तो मैं कड़े बोली हूँ, बात वा कोनी, नू बता, या तो सिर पर बिठाण आली बात होगी ना, हैं? वो छोटी ने तो सिर पर बिठा लेगी, बालक होंदे मन्ने फिर वा नू ए ठोकरां में रलाओगी तेरी माँ। तन्ने कोई ठोकरां में को रुलांदा, मैं तेरे ते एक बात कहूँ, याद करके सुन लिए, इब तेरे पेट में बालक सै, तू अकेली कोनी, जित तो तू जले भुनी जांदी नुए, टकरा में टकरा, लेकिन इस बालक का नी ख्याल कर ले। ते फिर तोड़ू हूँ। मेरे बराबर में बिठा के ना, बेटी तू तो घर की लक्ष्मी सै, तन्ने तो मेरा घर सुधार दिया है, म्हारे घर में तो 16 दिन आ गए, इसमें उसका हाथ के है, मन्ने नू तो बता दो। एक बात बताऊं तेरे ती, सरकार घणी ए बने है और घणी ए टूटे हैं, लेकिन उनमें एक आधा आदमी ऐसा हो कि जो एक अच्छा काम करे, जिससे एक सरकार की पूरी छवि बन जाए। इब या बुढ़िया जिस दिन तै इस घर में आई है ना, उस दिन तो अच्छे काम होने लग रहे हैं, तो कोई बात कोनी है, इसने कहा जा है, लेकिन इस घर का अच्छा तो होने लग रहा होगा। तो होने लग रहा है तो उसने श्रेय क्यों मिल रहा है, हैं? अर यो ज्ञान मेरे ती देन लग रहा है, यो प्रचार प्रसार तेरी माँ का आगे भी कर लिया कर थोड़ा बहुत। कोई बात कोनी है, माँ तक भी कह दूंगा, इसका स्यामी इसकी बड़ाई मत ना करिए तू। फिर तो ठीक सै। हाँ, मेरी फिर बुराई ए बुराई करिए, मेरी अच्छाई ना करियो। हैं, मेरे में अच्छाई सै कोनी कोई। तेरे में सारी अच्छाई है, मन्ने बेरा तेरी अच्छाइयां का, लेकिन तू सारा गाम में ढूंढ रहा ना पिटवा, कोई कोनी पिटा है। अपना काम तक काम रख लिया करो, काम करे आपका, सुथरे लागे दूसरे ने। इब यो नया प्रोपगंडा ना तेरी माँ ने छेड़ा है, मन्ने कुछ नहीं कही है। मेरे सामने बैठा के ने जानबूझ के मेरे मिर्ची लाई है। कोई बात कोनी है, बात जा ली ने तो उड़े भूल जाना चाहिए। इन बर्तनां तो धर दे, क्यों ठाए खड़ी है? दिक्कत होंदी आण को लागर, फिर नु कोई गद्दनी काढ मोटरसाइकिल चलाना है। कोनी सोचदा मेरे बारे में, ठीक सै। अरे क्यां तै कोन सोचदे, सोचण लाग रहा रे। तेरे चक्कर में तो मैं किते बाहर भी कोन जाण पांदा। के बेरा कुआं तकलीफ हो जाए, फिर चलना पड़ा हॉस्पिटल में। और खेत में जाना था मन्ने। हो गया सारा। हाँ, कर दिया आड़े, करया पाछा आवे है। कर दिया के मामा, तो ये बात है फिर। फिर ये बात है, तेरे और काम भी न्यू तो सोच है कोनी भाई, माँ घेर में जा रही है, लेकिन मैं तावले चालना करवाए दिया। जमीन का ठेका बन जा रहा था, अगला का टाइम आ रहा है। फिर दे आया इबे? दे आया मैं तो। ठीक करया कि मैं छोड़ छाड़ भी करी है, कि सारे ले लिए। आहो, सारे इकट्ठे लिए हैं, छोड़ क्या का नाम की करेगा? आपां ने तो आप जमा रेट बता रखे हैं, थोड़े भी कोन छोड़दा। और के हुआ उनमें? अगला रुपये लेगा इतने, जे आपां ने अच्छी लगेगी जमीन तो बोलेंगे, धक्का देने को नहीं आंदा वो, और छोड़ देंगे नहीं तो। ढंग सर की बात करना सीख ले, छोड़ देंगे नहीं तो। और इब के करा फिर? तू तेरे वाली जमीन दे देगी इस भाव में, कौन देने? भाई, इब काला पानी चढ़े खड़े हैं, इब काला होना नहीं उसमें कुछ। पहली बाड़ी होया करदी, फिर जीरी होया करदी, इब काला जीरी भी कोनी होवे। अरे एक बात और कहूँ था। हाँ। एक तो इस पंखा ना चलता छोड़ के जाकर, ये चलना ना रखा, काटे पाड़े, सारा दिन चाली जा, नर्रा बिल आ रहा है काले। अच्छा, म्हैस गर्मी में रह जावे, हैं? और नू बता तू, जितना अच्छी ढाल नू बेरा कि एक इंसान का सामी दूसरे की बड़ाई करांगे और वो भी पीछे तो आया, तो अच्छा थोड़ी लगेगा। तने बुढ़िया की बड़ाई कर दी होगी, न्यारी बिठा के कर दे बड़ाई। अरे तो बेटा, बहू के चमचे बहुत देखे, फिर तेरे तो तड़ा तड़ा है। बात कड़ै किल्ल्यां की थी, कड़ै डांगरां की थी, कड़ै आपकी बहू पर ले गया, के कह दिया उसने? तने कही होगी ऊपर है, तेरा ही पाछे सब किमे सोले लग गए हैं, नहीं तो पहला निर्भाग थे घर में। फिर के गलत कह दिया? तेरे लिए रहने दे। अच्छी कोन लागे, घर में खामखाई का लड़ाई झगड़ा नहीं करना चाहिए। किसे का मिर्च लागो तो लागो, मैं तो बात सही कहूंगी। छोटी बहू आया पाछे होए हैं सारे काम है, पहली देख ले, ना छूट रहा था घर का। ठीक सै तो। हैं? जा। इतनी बात भी कोन खटांदी लुगाई का, वाह इसका आगे पोए दे है, हैं? नी सासू बहू बेरा नी के के लड़ने बतलाए ने, म्हारली को तो बेरा नी, सोचन न्यू है माँ बेटियां के मन पाट जे। मैं सन ल्याऊं काढ के, दलिया रला दिया के रो सारा है? रला दिया, पंखा ला दिया, और मैं सन ल्या के बांध दे आड़े। कहण तो बहू वाली बात आता, मैं तो आड़े आया पाछे ल्यावे तू। आ गया? आ गया। छोड़ दे सासण पाटी नै, उठ के किमे काम भी कर ले। सारी हाण देखा इसका सर कै बंधी रहगी पट्टां नै। मेरै घणी टेंशन हो रही है, और तेरे तै एक काम कह्या था, करया कोनी। बिना बात के माथा खराब मत करै, समझ में आ गई तेरै? माथा के मारण आया, जद मन्नै तेरे तै एक बार कह दी। तू मन्नै एक बात बता दे, जब बाळक जामणा है तो जाम जुम के होए कासे, क्यां खातर खावै ये गोली? मैं ना जामूं इबे बाळक। तो और मैं जामूं बाळक? दिमाग लाग रही खराब करणै। मेरा हो लिया है दिमाग खराब, गोली खा खा के मेरा गात हो लिया खराब। तो किसने कही है? कोए बामण कह के मर रहा है के अक तू गोली खा और शरीर का झोड़ा ठुआ ले? ठीक सै तो, ना तो गोली मन्नै खाणी पड़ेगी और ना तन्नै गोली ल्या के देणी पड़ेगी। इसका एक समाधान है परमानेंट। अरे इब के एंड बैंड सोची बैठी है तू, बताइए एक बार। बात न्यू है श्याणा, कै तो ऑपरेशन तू करवा ले, अर नहीं मेरा करवा दे। करवाऊं तन्नै ऑपरेशन? लाग रही फालतू बोलणे, दिमाग खराब करै है। तन्नै मेरा के सोच समझ के हाथ उठाया? हाथ उठाया कोनी है इबे तो, तन्नै इस कंध कै भिड़ा दूंगा मैं। घणा ना बोलै। मैं न्यू कहूं ऊंची मत बोलै, एक और आवैगा। हाथ लगा के दिखा इब की बार। मैं न्यू कहूं कोनी बोलैगी तू, रहण दे। मैं तेरै रहती ही कोन्या। कोनी रहवै तू? कोनी रहती, छोड़। लिकड़ तेरा, जरूरत भी कोनी मन्नै इसकी। अरे उठा अपणा झोला। तो चली जाऊंगी। हाँ, जा फिर, है रोकै कौण है तन्नै? मैं रुकदी कोन्या। इसी लुगाई की मन्नै भी जरूरत कोनी। मन्नै भी कोन्या जरूरत। जद देखो सारी हाण। ए, कित जा तू? जाऊं तेरे लाल नै छोड़ के, कोनी जरूरत मन्नै इसे आदमी की। ए, क्या हो गया? जाण लाग रही हूँ, अर इब दिखाऊंगी तन्नै रामफल के कै भाई थे। तू कित्ते कोन जावैगी, मुस्टी सी आड़ै मर जाएगी मेरे हाथ तै। अरे किमे बात भी होई होगी, बता द्यो कुण सा। बात के होई, जो मैं चाहूँ वो यो कोन करदा, अर यो चाहवै वो मैं कोन करूँ। अर इब म्हारा कोन्या होता एक छत के नीचे गुजारा। बेटी, रिश्ते न्यू तोड़ के कोन जाया करै हैं, निभाण के होया करै हैं, हैं? अर घर बसाणा सीख ले, न्यू झोला ठा के कोन जाया करै हैं। मैं ना रहूं तेरे लाल कै, बस। हैं? वो तो सुर ए बदल रहे हैं, के बात होगी? किमे बात कोनी होई, तेरे काम की कोनी। तो ये झोला ठा री माँ, कित जावै? किते जांदी हो, थमनै के मतलब? बेटी, तू जावै क्यूं है? किमे बात का रीजन तो बता। रीजन यो है, इसनै चाहिए बाळक अर मन्नै चाहिए ना। ना तो यो ऑपरेशन अपणा करवाता अर ना मेरा करवाता। मेरे कानी देखो के हो, जै या मेरी बात मंजूर हो तो मैं इस घर में रहूं, अर नहीं मैं ना रहती। तेरा दिमाग दिमुग चाल गया के? एक लुगाई का सपना है रे माँ बणन का, अर तू न्यू कह मन्नै माँ ए ना बणना। तेरा होगा यो सपना, मेरा ना है अर ना मन्नै बणना। लिकड़ फिर आड़ै तै। गोली जाऊं हूँ। हाँ, तो जा फिर। आवेगा एक दिन। हाँ, कोई बात कोनी। सुण तो। प्रीति। के बात होगी? या बैग ठाई न्यू क्यूकर जाण रही है? मैं नहीं लड़ी हूँ, देख, कोई सी बात नहीं थी मेरी और उसकी। आपस में दोनों धणी बीरा की हो रही थी और लक्ष्मी लक्ष्मी बताया करती, या तो कती लक्ष्मण का रूप ले रही थी, इतना भुंडा छो ठा रही थी। अरे। किमे कोनी, आप आ जाएगी धक्के खा के, कित जागी? अरे, तू तो न्यू कह था, उसका आगा पाछा किमे कोनी, फिर जावैगी कड़ै वा इब? सच्ची में कित जावैगी? कोई बात कोनी है, मैं ल्याऊं उसनै मना के नै, न्यू थोड़ी होया करै है। आपनै के पड़ रही सै मना के ल्याण की, जाण दे कित्ते जावै चाहे। मैं आप आ जाऊंगा। सुण तो।